न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ अभी बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर ला फटाफट अंदाज म देखे के। त चला देखथन खबर हकन के। कारगिल विजय दिवस म भारतीय जवान मन के वीरता ला नमन करत युद्ध के शहीद जवान मन ला सीएम बघेल दिस श्रद्धांजलि। सीएम भूपेश कहिस, देश के प्रति कर्तव्य मन के याद दिलाथे कारगिल विजय दिवस के दिन। नवा रायपुर म नियमितीकरण के मांग ल लेके 22 दिन ले हड़ताल म बइठे 45,000 संविदा कर्मचारी मन ऊपर सरकार ह कार्रवाई के करिस ऐलान। 3 दिन के भीतर अगर काम म नइ लहुटही त एस्मा के तहत होही कार्रवाई। महासमुंद पिथौरा सरायपाली के गोल्ड मेडलिस्ट डॉक्टर प्रवीण शर्मा के कुमकुम हॉस्पिटल म एसडीएम ह मारिस छापा। अस्पताल बिना रजिस्ट्रेशन के होवत रहिस संचालित, पूरा अस्पताल परिसर ल करे गइस सील। सुकमा थाना एर्राबोर अंतर्गत पोटा केबिन छात्रावास म कक्षा पहली के छात्रा के साथ दुष्कर्म मामला के जांच बर भाजपा प्रदेश अध्यक्ष अरुण साव ह पांच सदस्यीय जांच समिति करिस गठित। कई बीजेपी नेता मामला के करही पड़ताल। बलरामपुर वाड्रफ नगर म ग्राम पंचायत कोटराही एकलव्य आदर्श आवासीय विद्यालय के सैकड़ों छात्र छात्रा स्कूल म मूलभूत सुविधा के कमी ल लेके 5 किलोमीटर पैदल सफर तय कर अपन कई मांग ल लेके सड़क म करिन चक्काजाम। बीजापुर म नक्सल नेता मन मरकनगुड़ा के एक परिवार ल करिस बेदखल। अपन 30 एकड़ जमीन ल छोड़ परिवार पहुंचिस दंतेवाड़ा। नक्सली मन बड़े भाई ल सुनाइस छोटे भाई ल मारे के फरमान, साथ ही लूट लिहिन 30 एकड़ जमीन। दुर्ग के पटेल चौक स्थित पेट्रोल पंप म पेट्रोल भरवाए के बाद सेल्फ बटन दबात ही युवक के स्कूटी म लगिस आगी। देखत ही देखत पूरा आगी के चपेट म आइस गाड़ी। कड़ा मशक्कत के बाद आगी म पाए गइस काबू। बिलासपुर जिला म खेत मन के सिंचाई बर खूंटाघाट अउ घोंघा जलाशय के नहर ले छोड़े जाही पानी। कलेक्टर ह गुरुवार तक किसान मन बर दूनों डैम ले पानी छोड़े के दिहिस निर्देश। किसान मन के मांग म लेहे गइस फैसला। बिलासपुर सरकंडा थाना क्षेत्र के अरपा नदी म युवक ह छलांग लगा के करिस आत्महत्या। युवक के सुसाइड के कारण हे अज्ञात। निर्माणाधीन बैराज ले पानी म कूद गइस युवक भीम उर्फ अनिल केवट। छत्तीसगढ़ म विधानसभा चुनाव से पहिली राम नाम ऊपर फेर एक बार शुरू होइस सियासत। पूर्व मंत्री अउ बीजेपी विधायक अजय चंद्राकर एक वीडियो जारी कर राम नाम के मुद्दा ल लेके कांग्रेस ऊपर छोड़िस सियासी तीर। कांग्रेस भी पलटवार करत कहिस, रमन कार्यकाल म करीना कपूर अउ सलमान खान ऊपर लुटाए गइस करोड़ों, जबकि भूपेश सरकार राम नाम ऊपर करत हे खर्च। मंत्री बने के बाद पूर्व पीसीसी चीफ मोहन मरकाम पहली बार पहुंचिस बिलासपुर। पार्टी नेता अउ कार्यकर्ता मन करिन भव्य स्वागत। मंत्री मरकाम पार्टी नेता मन के साथ विभागीय अधिकारी मन के लिहिस समीक्षा बैठक। ये दौरान केंद्र सरकार अउ राज्य के विपक्षी ऊपर भी जम के साधिस निशाना। मरकाम ह मणिपुर के घटना ल लेके कहिस, देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी राज धर्म के नइ करत हे पालन। बिलासपुर म एक क्लर्क के रिश्वत लेत हुए आइस वीडियो। बिल्हा एसडीएम कार्यालय म नायब तहसीलदार विनीता शर्मा के कोर्ट म पोस्टेड स्टेनोटाइपिस्ट जगन्नाथ धूरी एक किसान ले ऋण पुस्तिका बनाए के नाम म पइसा के करत रहिस वसूली। वीडियो सामने आए के बाद एडिशनल कलेक्टर ह करिस सस्पेंड। कोरबा के बीरतराई गांव के मिडिल स्कूल म मिड डे मील खा के करीब 30 लइकन होइन बीमार, 13 लइकन के हालत हे गंभीर। मेडिकल कॉलेज म सब्बो के जारी हे इलाज। मध्यान्ह भोजन म करील, भिंडी अउ आलू के खाए रहिन सब्जी। सब्बो लइकन ल उल्टी, पेट अउ सिर दर्द के रहिस शिकायत। कबीरधाम कुकदूर थाना क्षेत्र के अमली टोला बदना गांव म सनकी पति राम सिंह मरावी ह अपन पत्नी ल धारदार हथियार से मार के उतारिस मौत के घाट, फेर खुद फांसी के फंदा म लटक के दिहिस जान। फिलहाल पुलिस मामला के करत हे पड़ताल। सरगुजा सीतापुर के खेत म अपन दू बइला मन के साथ जुताई के काम करत किसान के बिजली तार गिरे ले करंट के चपेट म आके होइस मौत। तत्काल मुआवजा देहे के मांग ल लेके धरना म बैठिन मृतक के परिजन के साथ भाजपा नेता अउ पूर्व जिला पंचायत उपाध्यक्ष प्रभात खलखो समेत अन्य भाजपाई। सीतापुर मैनपाट मुख्य मार्ग सड़क ल करिन जाम। धरना स्थल पहुंचिस सीतापुर पुलिस के टीम। बिलासपुर सीपत म जोन स्तरीय छत्तीसगढ़िया ओलंपिक के होइस शुरुआत। आठ गांव के कोना-कोना ले पहुंचे खिलाड़ी मन विभिन्न स्पर्धा म देखाइस दमखम। गेड़ी, भौंरा, फुगड़ी दौड़ म बालक के संग बालिका वर्ग म देखे गइस गजब के उत्साह। मछुआ बोर्ड के उपाध्यक्ष राजेंद्र धीवर कहिस, छत्तीसगढ़ के लोक जीवन म बसे हे इहां के परंपरागत खेल, संस्कृति ल बताइस बहुमूल्य धरोहर। विलुप्त होवत पारंपरिक खेल ल संरक्षित करे म सीएम के प्रयास ल बताइस सराहनीय। मौका म नवागांव सरपंच वेद प्रसाद टेंगवर समेत सचिव, राजीव युवा मितान क्लब के सदस्य मन रहिन मौजूद। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।